दासी आज तोहर फरमा के भूत उतारे के पड़ी। बम फूट जाई तो हमार बुरा हाल हो जाई। बम बम बम। हे भगवान कैसन जमाना आ गईल, झूठो के बम बा आ देख के भाग गईल। ई हमार बनवारी के कमाल बा। कितना रुपया भइल? 101 रुपये भइल। इला ई कैसन रुपया है? दूसरा द। नहीं है दूसरा रुपया। नहीं है तो खोल कर द। खोल के द। का खोल के द? हाँ खोल कर ली हम। खोल के लेबा। इला खोल के। और लेबा। अरे ई का हो रहल बा? अरे चाचा रहुआ हिया। हमार भतीजा परफुल हुआ तू? हाँ चाचा। तू आ गइल बम्बई से? हाँ आ गेली हम। देखा ना ई खोल के मांगत रहली। का रे तू खोल के मांगत रहले? हाँ तो का भइल? का मांगत रहले खोल के? कपड़ा। ई ले रुपया। चलो परफुल। दासी दासी देखा पंडित आ रहल बा। आवादी पंडित के आज मजा सिखाएब। उ दिन हम ना बिसरल बनी। देख कैसन जमाना आ गेल। जा तारे स्कूल पढ़े के खातिर रास्ता में बैठ के ताश खेल रहल बा। ऐसने रही तो ई देश का हाल का होई। पंडित जी सुनी ना। का बात बा बोला? पंडित जी बताई न हम सब के बियाह कब होई? बताई न पंडित जी कब होई? ब्याह करे के खातिर लड़की के जरूरत पड़ी। बियाह कैसे होई पंडित जी? जब लड़की मिल जाए न तब मंदिर में जाकर ब्याह कर ली है। पंडित जी बोली ना सुहाग रात कैसे मनाई? जब तू सब सुहाग रात के खातिर तैयार हो जाई है तब हमरा के बुला ली है। इ तो गजब हो गइल रे। ब्याह करी हम सब आ सुहाग रात मनाए पंडित जी। ई पंडित बहुत बड़का हरामी बा। एकरा के छोड़ी ना।